नमस्कार, स्वागत बा आप लोग के। तो भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव बंटी यादव के घर पहुंच गईले। तो उनकर विरोध करे वाला हम बता दी कि सुपरस्टार के मतलब ये होला, हर कोई के दुख के समय में ओकरा दरवाजा पे और ओकरा साथ खड़ा रहे, वो असली सुपरस्टार होला। उनकर विरोध करे वाला तो बहुत बा, उनका बारे में का क्या बोलता, हम उहे लोग खातिर वीडियो लाइल बानी। एगो पवन सिंह के चमचा बा चिपंजी विशालवा, उहा के वीडियो में बोलता विधायकवा तो का बोलत रहे। तो पवन सिंह तो हर मौसा कहाँ बाड़े? आज बंटी यादव के जो हत्या भइल बा कहाँ बाड़े? वो तो पोस्ट एको ना कैले हवे अभी तक। अब भरत तिवारी के पोस्ट भी कैले रहन। विशाल बाबू तो हर मौसा बोलत रहन पवन सिंह कि भरत तिवारी के घर पहुँचम, अभी तक तो ना गईले। MLC बन गए तबो ना गईले, खाली पोस्ट कर दिले हो गईले। वह सुपरस्टार हवन। सुपरस्टार के मतलब ये हन। चिपंजी तू एगो मनीषा रानी के ड्राइवर बाड़े, और ड्राइवर ये से बेसी तू नहीं जानत खेसारी लाल का बाड़े। अपन मौसा काहे ना भेजत भरत तिवारी के घर? सब कोई घूम आइल, तोर मौसा अभी तक ना गइलन, खाली पोस्ट कैले रहन फेसबुक पे। बंटी यादव पे काहे नहीं आवाज उठावत? उनकर तो एको पोस्ट ना लुकल ह। कैसे कोई यादव हने से? विशाल बाबू तू अपन मौसा के बोल दी कि पोस्ट कैले बन तो जाके भरत तिवारी के घर घूम लेस, तो बहुत बदनामी हुई उनकर। अब बदनामी तो होत बा। खेसारी लाल के खाली विरोध करे से ना हुई। चिपंजी तू खाली वीडियो बनाओ तो रोस्ट करते हुए खेसारी लाल के, तोरा के टारगेट में सब कोई ले लेगा। तो बिहार में आ जाइए, सही से लौट के ना जीवे। आज खेसारी लाल बंटी यादव के घर जाके साबित कर दिले ई स्टार होला असली। बंटी यादव खातिर तो मौसा एक भी आवाज ना उठैलन। बंटी यादव का के लिए रहन? देह व्यापार के विरोध कैले रहन, कोई काम तो खराब ना कैले रहन। उनकर विरोध करे वाला खेसारी लाल के, खाली खेसारी लाल के विरोध कर बसन। और बिहार में क्या होता नहीं खेल कहते वो पता आवाज उठावसन तोहनी के। बिहार में रोज एगो ना एगो हत्या होता, एगो ना एगो क्राइम होता, वो पे तो कोई बोलते नहीं है। खाली खेसारी लाल के विरोध करे खातिर बाड़ा सन। आज देख लो सन, पहला कलाकार भोजपुरी के बंटी यादव के घर गइल बाड़े। कहीं भी जाले, कोई भी घटना होला, कोई भी दुख के समय में कहीं भी जाले, कैसे कोई भी जात की काहे ना हो, जातिवाद ना करलन। जातिवाद तो नहीं कर लसन। बंटी यादव के बारे में कोई बोलता? कोई नहीं के बोलत। कैसे कि यादव बाड़े बंटी यादव, उनकर हत्या हो गई। देह व्यापार के एगो विरोध करता हन पटना स्टेशन पे, जो होत रहे देह व्यापार, ओकर विरोध होत रहे। बंटी यादव का अपहरण करके हत्या कर दिया गई। वो दुख के समय में खेसारी लाल यादव गइल बाड़े बंटी यादव के घर। तो तोहनी के बोल दी कि अपन मौसा के बोल दसन कि इहो सब पे थोड़ा ध्यान देवे के। खाली पोस्ट करे से ना हुई। पोस्ट हो तो बात जाए के चाहिए, मिले के चाहिए वो परिवार से। हम यश मिश्रा के बता दी, तू बोलत रह कि भरत तिवारी के घर जाके 50,000 रुपया दे के वीडियो बनैले वो अपन नाम खाती। तो तू काहे ना गइल? तू काहे जा ना रह? तू कहता कि हमरा मालूमे ना रहे। भरत तिवारी के बारे में केकरा ना मालूम रहे कि उनका साथ का भइल बा? तू कहता कि हमरा मालूमे नहीं है। तू का इंग्लैंड गई रहा का? देश के सबसे
बड़ा बड़ा नेता के मालूम रहे, अभिनेता के मालूम रहे, आ तू कहत हो कि मालूमे ना रहे। तो तू हो जाई तो 50,000 रुपया दे के वीडियो बना लेता। यश मिश्रा, तू खाली उनकर विरोध करब, बोलत रहा कि उनका समझ ना आवला, वो कुछ भी बोल देले। तो तू काहे नहीं खजात? तू भी जाके 50,000 रुपया दे के सहायता करता। हर कोई जाइत तो परिवार के कुछ ना कुछ हेल्प होइत। सीखे के बाद खेसारी लाल से सीख। और अंजना चाची, तू हो कहत रहू कि खेसारी लाल के बोले ना वाला, वो का बोल दी है। तो तुहरा हमू बता दी, हर दुख के समय में बिहार के कोई भी परिवार होके खेसारी लाल पहले जाले। खाली विरोध करबू, अब कहाँ चल गेलू? ऐसे कहा था बोले से पहले केकरा बारे में क्या बोलत बाड़ू पहले समझ लिह, तब जाके बोली ह। भरत तिवारी के घर कलकार के गई रहे? सबसे पहले खेसारी लाल। कोई भी घटना होला तो पहले जाले। तू लोग बोल जाके हमारा पत्ते ना रहे, तो हर मर्द बोलत बाड़े कि हमारा पत्ते ना रहे। तू कहाँ रहन? इंग्लैंड में। आज बंटी के घर गईले, तो तू हो चल जी, तू अपन मर्द के बोल दे। तू अंजना चाची बोलत रही कि खेसारी लाल मौगा बाड़े। मौगा ना, वो असली मर्द बाड़े। मर्द हवे तबे जो भी होला पहले पहुँचले। मौगा ना पहले पहुँचस, मर्द पहुँचले। और खेसारी लाल साबित करके दिखाओ ताड़े। खाली बका बका कैला से होई? बंटी यादव के घर कहे ना पहुँचलू ह? का बिहार में ना रहलू? तोहरा नहीं मालूम? तोहर तो मर्द बोलत बाड़े कि हमरा मालूमे नहीं खे। भरत तिवारी के जो भाई रहे उनका का तो मालूमे ना रहे। खाली बोल दे कि वीडियो में आके 50,000 रुपया खेसारी लाल दे के वीडियो बनावत बाड़े, तो वो बोल दे तू चल जास। ये सब बोले से पहले समझ ल जा केकरा बारे में क्या बोलत हूँ। काम तो नहीं है तो जाने के पास, खाली विरोध करे खातिर खेसारी बड़े। काहे से तो जाना के कोई भी फिल्म गाना चलत नहीं है, खेसारी के नाम ले लो, हिट हो जा, मार्केट में आ जा। काहे से खेसारी नाम एक ब्रांड है, कोई भी नाम ले ली वायरल हो जाई।